जोहार जम्मोरिन। तो चाड़े चाड़े लाइव बरके, अक्कु नम्है बेड़ा मंजा केरकी रई। और इन्ना नाम हुरमी जिसन दिम मेन्ता एरोत, हुरमी लेकासे एरदत अन्नेम। गुड इवनिंग सर बाड़ी, गुड इवनिंग। तो चाड़े चाड़े होरमर लाइव बरा संगी बगारो। तो गुचा इन्ना नाम ढेरे चाड़े एरा लगदत, 4-5 बरचकत केरकत। तो देरी मल नन्ते हुए नाम ओरे नन्दत इन्ना ता मेन्ता। तो इन्ना ता नाम मेन्ता अन्नेम नाम 30-40 गो एरना गही चिहुट ननोत। और नीम चाड़े चाड़े उतारा चिअना गही चिहुट ननके। तो गुचा अन्नेम नम्है पहला नंबर ता मेन्ता रई कि कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। तो कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। उतारा ननके संगी बगारो। सुषमा जोहार सर बआ लगी, जोहार। और ईद कंपटीशन जैसा दिम रई। सुमन गुड इवनिंग सर बआ लगी, गुड इवनिंग। तो ईद ओन्टा कंपटीशन जैसा दिम क्लास रई। इदी इया मतलब बाचा कि अपना हनी चैट नू हनी ननोर होले एन्देर मनो का मला, निम्है भी प्रैक्टिस मनो कालो। है मला, ओन्टा प्रैक्टिस मनो कालो और हैबिट मनो कालो, दव हैबिट मनो कालो, होले फिर बिंदास लग्गा हेरो। तो पहला नंबर गही होरमर गही सुलेखा केरकेट्टा अधिक भी पहला गही B बरआ लगी। तो कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली, तो B मनो कालो द्रविड़ भाखा ता, जे जमोर गही होरमर गही मानिम दव उतारा बरचा। अन्नेम दूसरा नंबर एरदत, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली। ऑप्शन रई हिंदी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। तो कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली संगी बगारो, कमेंट ननके। दूसरा गही C, एन्नेम कमेंट नना संगी बगारो, एकदम चाँड़े चाँड़े कमेंट बरना चाहिए, है मला, कि ताकि एन भी चाँड़े चाँड़े एकदम बढ़ते कालो। तो कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली, तो मानिम होरमर गही दव उतारा बरआ लगी। तो नम्है कुँड़ुख़ गही अयंग कत्था तली कुँड़ुख़, है मला, C मानिम उतारा मनो, जे निम्है जम्मो संगी बगर गही होरमर गही दव उतारा रई, मानिम उतारा रई। अन्नेम तीसरा नंबर रई, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। मगही, भूमिज, खोरठा, मालतो। तो इन्ना कंपटीशन चलरआ हेलरकी रई, एन एरा हेलरका रअदन। है मला, इन्ना लग्गा लगी मानिम कंपटीशन क्लास रई। एकदम मानिम उतारा बरआ लगी दव उतारा। तो कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, D number मनो कालो, मालतो, जे निम्है जम्मो होरमा संगी बगर गही दव उतारा बरचा। अन्नेम चौथा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ कत्था नेखय टूड़का तली। ऑप्शन रई महावीर अरा महामनी, महावीर अरा शांति, महावीर अरा चौठी, महावीर अरा बसंती। तो कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। तो चौथा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके संगी बगारो। कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई, तो 4 गही C, 4 गही B, 4 गही C, एन्ने उतारा बरआ लगी निम्है। इया लग्गे तनी मनी कंफ्यूजन रई, कोई दिक्कत मल संगी बगारो। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, चौथा नंबर कुँड़ुख़ कत्थायन पुथी नेखय टूड़का तली, तो चौथा नंबर की मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगारो, महावीर अरा चौठी उराँव गही। तो इदी की मानिम उतारा मनो कालो C, Mahavir अरा चौठी उराँव गही। अन्नेम पाँचवा नंबर मेन्ता, कुँड़ुख़र गही लूरकुड़ियन एड़पन एन्देर बानर। कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्देर बानर। चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्देर बानर संगी बगारो, चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो मानिम सुषमा की C बरआ लगी, स्नेहा C बरआ लगी और सुलेखा की भी C बरआ लगी। और भी कमेंट नना संगी बगारो, चिहुट नना का हो, जामोरिम कमेंट ननोम है मला। मलदा मनो अइय्या एन्दरा हूँ टेंशन मल्ला होना। और सुमन की भी C बरआ लगी। तो कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्देर बानर, तो इदी की नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, नाम धुमकुड़िया बअदत है मला, लूरकुड़िया एड़पन। अन्नेम छठा नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई मून्द, एंड़, ओन्द और इसन रई नाख़। तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी संगी बगारो। तो स्नेहा की B बरआ लगी एंड़, सुलेखा की भी एंड़ बरआ लगी और सुमन की भी, सुषमा की भी A बरआ लगी, B बरआ लगी। तो नम्है छठा नंबर की मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एंड़ मनो कालो है मला। अन्नेम सतवा नंबर एरदत नाम, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सतवा नंबर की उतारा कमेंट ननके संगी बगारो, सरह तोड़ एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई एंड़, मून्द, नाख़, पंचे। तो मानिम दव उतारा बरचा होरमर गही संगी बगर गही। सतवा नंबर गही मानिम उतारा रई नम्है। एंड़, जे निम्है मानिम होरमर गही दव उतारा बरचा। अन्नेम अठवा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग डाड़ा मनी। ऑप्शन रई ओन्द, एंड़, पंचे, अख। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कमेंट ननके संगी बगारो। तो एकासे केरलदत नाम B उतारा बरआ लगी अठवा गही। तो कंपटीशन चल रहा है कि रई, तो मानिम, तो इदी गही नम्है अठवा नंबर गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, जे ढेर बग्गे संगी बगर गही मानिम दव उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत, नवा नंबर एरदत संगी बगारो। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी संगी बगारो। ऑप्शन रई ओन्द, मून्द, नाख़, पंचे। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। ओन्द, मून्द, नाख़, पंचे। तो 9 गही B बरआ लगी। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। तो मानिम अकय निम्है मून्द झनर गही मानिम दव उतारा बरचा, जे कुँड़ुख़ नू मेद मून्द बरन गही मनी संगी बगारो, है मला, मून्द यानी तीन प्रकार गही मनी। अन्नेम गुचा नाम मानिम और मून्द ता मेन्ता एरदत। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी संगी बगारो, इदी गही उतारा कमेंट ननके। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। पंचे, मून्द, नाख़, अख। तो 10 की A बरआ लगी, सुषमा की A रई और स्नेहा A नंजकी रई। तो कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। और कमेंट नना संगी बगारो, होरमर कमेंट नन्ना गे चिहुट नना, ताकि निम्है एन्देर मनो ईद हैबिट बनो कालो, और कोई दिक्कत मा दव रओ, मलदव रओ, अत्तो एरता रओ ख़ोख़ा नू। तो इदी गही नम्है मानिम उतारा सुलेखा केरकेट्टा गही भी A बरआ लगी। तो कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी, तो ईद नम्है मनी पाँचे किसिम गही, पाँच प्रकार गही मनी। अन्नेम 11 नंबर एरदत, सुमन गही B बरआ लगी, जे B मल मनो कालो, पिंजका मने मनी काली नम्है संज्ञा। तो संज्ञा एवंदा प्रकार गही मनी, तो पाँच प्रकार गही मनी नम्है। अन्नेम नाम एरदत 11 नंबर, गुनखी एवंदा बरन गही मनी, गुनखी एवंदा बरन गही मनी संगी बगारो, ऑप्शन रई नाक, पंचे, सोय, सय। गुनखी एवंदा बरन गही मनी, ऑप्शन रई नाक, पंचे, सोय, सय। तो बरआ लगी स्नेहा गही 11 गही A रई, सुषमा गही भी 11 गही A रई और सुलेखा गही भी 11 गही A रई। तो गुनखी नम्है एवंदा बरन गही मनी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, गुनखी नम्है एवंदा बरन गही मनी, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, जे नम्है नाक बरन गही यानी चार प्रकार गही मनी। और गुनखी मने एन्दरा मनी, तो विशेषण बनी काली संगी बगारो, एन्ने इबड़ा गही माने अख़ना रई मकले रट्टा रटावा याद मल्ला नन्ना है मला। 12 नंबर नाम एरदत, नन्ना गुनखी गही डाड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गुनखी गही डाड़ा एवंदा किसिम गही मनी। ऑप्शन एरा, ओन्द, एंड़, मून्द, नाक। तो नन्ना गुनखी गही एवंदा डाड़ा मनी संगी बगारो। 12 नंबर गही उतारा कमेंट नना। तो सुषमा गही 12 गही D बरआ लगी। अन्नेम और कमेंट नना संगी बगारो। और सुलेखा गही B बरआ लगी, 12 गही B। और स्नेहा गही D बरआ लगी। और सुमन गही 12 गही B बरआ हेलरकी रई। तो नम्है मेन्ता एन्दरा रहचा, नन्ना गुनखी गही डाड़ा एवंदा किसिम गही मनी, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, नाक मनो कालो संगी बगारो, चार प्रकार गही मनी। अच्छा, एंगा डाउट रई का नन्ना गुनखी मने एन्दरा मना लगी अदिन अख़दर की मा, तो ए डाउट क्लियर नना चिआ एंग्है, नन्ना गुनखी मने एन्दरा मनी, अदिन कमेंट नना तो, नन्ना गुनखी मने नम्है एन्दरा मनी अदिन। चाड़े कमेंट नना कि नन्ना गुनखी मने एन्दरा मनी से। क्रिया विशेषण। मानिम दौ उतारा बरचा है मला। क्रिया विशेषण, क्रिया विशेषण, हाँ। काहे कि इबड़न कन्फ्यूजन मल्ला मन्ना। गुनखी मने विशेषण, नन्ना गुनखी मने क्रिया विशेषण। गुचा मानिम अकय दौ। अब नाम 13 नंबर बचदत है मला। कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी। कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी। इसन एरा ऑप्शन रई ओन्द, एंड़, मून्द, नाक। तो कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी संगी बगारो। तो स्नेहा गही C बरचकी रई। और कमेंट ननके संगी बगारो। सुलेखा गही भी C चिल बरचा। तो कुँड़ुख़ नू, सुषमा गही भी C चिल बरचा। कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, जे मून्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी। अन्नेम 14 नंबर, सुमन गही भी C बरचा। अन्नेम नाम 14 नंबर एरदत, केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, तेंगा। केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, तेंगा संगी बगारो। 14 गही D उतारा बरआ लगी। और कमेंट ननके। 14 गही D बरआ लगी, 14 गही D बरआ लगी। तो केरका परिया गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही नाक डाड़ा मनी संगी बगारो, जे मानिम निम्है दौ उतारा रई, है मला। मानिम निम्है अकय दौ उतारा रई, सुमन गही भी D बरआ लगी। अन्नेम नाम 15 नंबर एरदत गुचा। अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगा। अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगा संगी बगारो। अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई मंडी ओन्ना, धिरा बाना, कचकच नन्ना, लूर बुद्धि मन्ना। तो अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगा। तो स्नेहा गही A रई, सुषमा A और सुलेखा केरकेट्टा गही भी A रई। तो अड़खा बाना बै तुरा गही माने एन्देर मनो कालो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला, मंडी ओना गे एड़ना। अन्नेम 16 नंबर नाम एरदत संगी बगारो, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपिरकी रई। इदी गही उतारा ननके 16 नंबर गही ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो 16 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके। तो मानिम अकय दव 16 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू खटरकी रई। तो ईद एंड़ खंधा नू खटरकी रई संगी बगारो, ईद दो भाग नू खटरकी रई, है मला। इदी गही नम्है एंड़ खंधा नू मनो कालो। अन्नेम 17 नंबर एरदत नाम, बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनी। बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनी। ऑप्शन रई, करम डंडी, खद्दी डंडी, बेंजा डंडी, पच्चो करम। तो बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनी। 17 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। चले, सुषमा गही C बरआ लगी, स्नेहा गही C और सुमन गही भी C बरआ लगी। तो बेंजा बीरी एका डंडी पाड़ना दव मनो, तो इदी ही नम्है सुलेखा गही भी 17 गही C बरआ लगी। तो जैसी बात रई संगी बगारो, काहे कि नाम होरमत अख़दत, है मला। बेंजा बीरी बेंजा डंडी पाड़नर, करम डंडी पाड़ो तो होरमर बुड़बक बअर की केबर की बोंगतो चोर। अर ने मा हनी ओक्कनर मा बेंजा गुट्ठी नू अबड़र दिम बलनर होते कि बेंजा बीरी बेंजा डंडी पाड़नर। तो ने ने बेंजा डिगी मा अबड़र बढ़िया से अख़नर कि बेंजा बारी बेंजा डंडी पाड़नर से। गुचा नाम आगे एरदत 18 नंबर, उराँव जातियर गही भाखन एन्देर बानर। उराँव जातियर गही भाखन एन्देर बानर। कुड़ुख भाखा, नगपुरिया, सदनी, खेंदरो, मुंडारी। तो उराँव जातियर गही भाखन एन्देर बानर। तो मानिम अकय दव उतारा बरआ हेलरकी रई निम्है 18 गही A बरआ हेलरकी रई। उराँव जातियर गही भाखन कुड़ुख भाखा बानर, लेकिन कुड़ुख भाखा खाली बानर खाली है मला, लेकिन होरमा कुड़ुखारिन खाली एरोर की कछनखरना खाली के इने आवरे, उने जोरे, है मला, नम्है कुड़ुख कत्थन मुंजर करनर। तो और खाली इदिन एन्देर मना लगी, टूड़ा बचअर की अख़आ गे पड़ारआ लगी नमा गे कि उराँव जातियर गही भाखन एन्देर बानर। ई सब नम्है बचना वाला चीज थोड़ी ना है कि तो नाम इन्ने मा अख़ोत पाकेन। लेकिन एन्देर ने नम्है मा कछनखरना चलते इन्ना भुलरते भुलरआ हेलरनर, है कि मा? और नाम बग्गे एरदत का एन्देर ननर, खटवा मा कछनखरनर। तो नमा गे चिहुट नन्ना रई संगी बगारो का नाम एन्देर ननोत कुड़ुख कत्था कछनखरोत। नाम पढ़ुआ लिखचका आलत दिम, अक्कुन राँची कालोत, चाहे असकान कालोत मा, त असन एन्देर नन्दर, हने कुड़ुख कछनखरआ गे नाम लजरदत। तो कुड़ुख कछनखरआ गे लजरना मल्ला, नाम पढ़ुआ लिखुआ आलत दिम एन्ने ननोत होले, नम्है ते अनपढ़ गंवार आलर एन्देर ननोर, है मला। तो नमा गे कुड़ुख कछनखरना रई, और 18 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो। अब 19 नंबर एरा, पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली संगी बगारो, ऑप्शन रई बिरहोर, उराँव, संथाल, कुरमाली। सुषमा गही 19 गही B बरआ लगी और सुलेखा गही B बरआ लगी। तो पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। तो 19 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, ईद नम्है मनो कालो B, Oraon, है मला, जे निम्है मानिम दव उतारा बरचा। अन्नेम गुचा नाम मून्द क्वेश्चन, मून्द मेन्ता एरदत, एरा इसन। कुड़ुख अखड़ा नू एन्देर नन्नर, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर संगी बगारो, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर तेंगके। ऑप्शन रई इसन, अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलनर तोकनर, सेंदरा बेचनर, झरा बाकनर। कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर बानर, एन्देर नन्नर। इन्नु गलत सलत पढ़ा एरदन कभी कभी। तो कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, तो सुषमा गही भी B रई, स्नेहा गही B, सुमन B, Sulekha B। तो एकदम मानिम उतारा रई निम्है, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, तो अबड़र डंडी पाड़नर अरा नलनर बेचनर। ने तो नेकिम नेकिम झरा बाकनर या तो अहड़ा मोचनर एन्ने अमके नना चिआ, है मला। इबड़न अगर ने ने बचते रहतदर मा संगी बगारो, अबड़र गही एक उल्ला हूँ गलत मल मनो, है मला। या तो ने ने कुँड़ुख़ रीति रिवाज करे अक्कुन भी जुड़रका रअनर, अबड़र गही कभी भी गलत उलत मल मनो, काहे कि इबड़त तो एकदम बेचना बेसे मेन्ता लग्गी। अब 21 नंबर एरदत नाम गुचा, नीम बड़ी जल्दी रअदर लग्गा लगी, अक्कुन झटपट आंसर गुट्ठी से नना रई कि उसके बाद बेंजा डेगा काना रई, अन्ने नन्दर नीम, मतलब कि चार गो क्वेश्चन एदआ लगी तो हुरमी क्वेश्चन नीम आंसर चिअम तो पहिले अस्थिर से चिआ, अस्थिर से, हड़बड़ी वाला काम गड़बड़ी मनी। चले 21 नंबर गुचा, खद्दी नू एका पूपन मेझरनर? खद्दी नू एका पूपन मेझरनर? मदगी पूप, नौर पूप, कोंजो पूप, गेंदा पूप। तो खद्दी नू एका पूपन मेझरनर? तो 21 गही अक्कुन उतारा चिआ नीम, जे सुलेखा गही B बरचकी रई और सुषमा गही B। तो खद्दी नू एका पूपन मेझरनर, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, B मनो कालो, नौर पूपन हनी मेझरनर, है मला। अन्नेम 22 नंबर एरदत, एका घाली बिसु सेंदरा कानर? एका घाली बिसु सेंदरा कानर संगी बगारो, कमेंट ननके। चेंप घाली, रोपा घाली, जेठ बिड़ना घाली, करम बेड़ा। तो 22 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके। तो एकदम अकय दव मानिम उतारा बरआ लगी, ओन ओरे ती मेरा हेलरकदन। नाख झनर गही एकदम मानिम उतारा बरचा, है मला। तो एका घाली बिसु सेंदरा कानर, तो जेठ बिड़ना घाली कानर, जे निम्है होरमर गही एकदम मानिम उतारा बरचा। अन्नेम 23 नंबर एरदत, कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर? कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी यानी सरहुल मनाबानर? ऑप्शन रई, चैत चंदो, माघे चंदो, कुंवार चंदो, कार्तिक चंदो। तो 23 नंबर गही मानिम उतारा कमेंट ननके संगी बगारो। एका चंदो नू कानर, तो मानिम उतारा बरआ लगी और जमो निम्है होरमर गही मानिम उतारा रई, दव उतारा रई, है मला। अकय दव। तो नम्है कुँड़ुख़र एका घाली नू सरहुल मनाबानर, तो नम्है चैत चंदो नू मनाबानर, जे निम्है दव उतारा बरचा होरमर गही। 24 नंबर एरदत, नामे पिंजका बक एकदा तली? नामे पिंजका बक एकदा तली? ऑप्शन रई, बुधु भगत, जतरा, पेठ, एम्बा। 24 नंबर गही उतारा कमेंट ननके। नामे पिंजका बक एकदा तली, जे निम्है होरमा जमो संगी बगर गही एरा हेलरकदन कि मानिम उतारा बरआ लगी। तो 24 गही एकदम मानिम उतारा रई A, Budhu भगत। नामे पिंजका एकदा तली, तो ईद मंजा केरा बुधु भगत। अन्नेम अच्छा तेंगके संगी बगारो, खाड़, खाड़ एका पिंजका हिके तेंगके तो कमेंट ननर की, खाड़ एका पिंजका हिके इदिन कमेंट ननर की तेंगा तो। खाड़ एका पिंजका हिके कमेंट ननर की तेंगा संगी बगारो। 11 पिंजका बरआ लगी, 11 पिंजका। और नेखा दिम खाड़। चले, इया बरचा और ओन्टा मेना हेलरकदन, ओय, ओय माने मनी काली नम्है गाय। जो ओय एका पिंजका हिके संगी बगारो, इदिन भी कमेंट ननर की तेंगा चा ओय, ओय एका पिंजका हिके। ओय माने मनी काली गाय, ईद एका पिंजका हिके। चले, अकय दव, मानिम उतारा निम्है बरचा 11 पिंजका। तो इया निमन एकटी अगर नेका गे मगर डाउट रअत रई संगी बगारो, तो नामे पिंजका और 11 पिंजका एन एकटी निमन तेंगा चाहे हेलरकदन एरा इसन। नामे पिंजका इसन, नामे पिंजका और इतरा ओन्तरा 11 पिंजका। इया एरके नामे पिंजका यानी इया नीम इदिन भी बआ ओंगदर मा कि एक वचन गही इया पता चलरआ लगी। नामे पिंजका नू एक वचन गही पता चलरओ, है मा? और इसन 11 पिंजका नू बहुवचन गही पता चलरओ। जैसे बहुवचन गही पता चलरआ लगी, नीम अख़के कालके का ईद एन्देर मनो कालो, ईद मनो कालो 11 पिंजका। और जैसे एक वचन गही पता चलरआ लगी, आद मनो कालो नम्है एन्देर पिंजका मनो कालो एक वचन, तो आद मनो कालो नम्है नामे पिंजका मनो कालो। इदिन तनी सुना ध्यान होके, जैसे एन अक्कुन बाचका रहचकन का खाड़, खाड़ एका पिंजका हिकी, तो जैसे बाचकन चिकन खाड़, तो ईद खाड़ यानी ढेरे बग्गे खाड़ के बारे में पता चलआ लगी, तो ईद मंजा केरा 11 पिंजका। और अन्नेम एन बाचकन चिकन कि सिलागामी खाड़, तो सिलागामी खाड़ बाचकन चिकन, तो ओन्टा एन एन्दराम भी खास नामे होअर की बआलदन, तो ओन्टे के लगी पता चलरआ लगी, तो अइय्या नीन मन चिलका लगे नामे पिंजका नू। यानी जैसे एक वचन की बात बरआ लगी, होले नीन अक्के कालके कि नामे पिंजका, और बहुवचन की बात बरआ लगी, होले नीन अक्के कालके अदिन गरह पिंजका। इया बस सबसे शॉर्टकट नू आसान तरीका नू अख़ना गे इदिम तरीका रई कि एक वचन वाला नामे पिंजका, बहुवचन वाला गरह पिंजका। है मला? अन्ने चले गुचा आगे बढ़रदत कदत, मुन्द एरदत नाम। अब इसन एरा गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। इबड़ा में से नू गुनखी यानी विशेषण बक एकदा तली संगी बगारो कमेंट ना। दव एड़पा, अड्डो, टटखा, परता। चाहे 25, स्नेहा के 25 गे ए बरआ लगी, सुषमा के भी 25 गे ए बरआ लगी। गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। तो 25 नंबर गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगारो, सुमन गही सी बरआ लगी। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो विशेषण दव एड़पा मनो कालो संगी बगारो, दव एड़पा इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 26 नंबर एरदत, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। तेंगा तो एन्दरा हिके, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। तेंगा संगी बगारो एन्दरा मनो कालो, ऑप्शन रई केड़ा, ततखा, उसंगी, कोम। कुटका ओसगा उल्ला उल्ला काली। इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो। 26 गही सी उतारा बरआ लगी। तो मानिम अकय दव, निम्है होरमर गही जामोर गही एकदम दव उतारा बरआ लगी। एरा के अकय खुश मरका लग्गा लगी। काहे कि नीम जितना रअदर से टुड़ुर बचउर रअदर एन एरा करदन। एकदम मानिम मानिम उतारा बरआ लगी। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो उसांगी। और अकय दव कत्था रअत रई, पद्दा खोप्पा नू रअर की पढ़ना गही मजा दिम ईद रई। अक्कुन अगर दूसरा आलर पढ़ोर मा, तो इदिन जैसे अक्कुन कुँड़ुख़र दिम रअनर, लेकिन शहर नू, जैसे राँची नू रअनर। अबड़र ओन ओरे तिम जनम करम मंजा कुन्दरा गुट्ठी असानुम, और अक्कुन पढ़ार कनर कुँड़ुख़। तो अबड़र गे हुरमिन इबड़न चीजन पढ़ा पढ़ा रिसर्च नना नना अख़आ लगो। लेकिन नाम गाँव देहात ता आलत, नाम हुरमी एरते बरचकत, गोहला उइते बरचकत, तो रोपा इदते बरचकत, तो नमा गे ई सब एन्दरा हूँ बग्गे सोचआ गे मल मनो। तो आद रई नम्है कुँड़ुख़ होअर की कुँड़ुख़ पढ़ना गे प्लस पॉइंट नम्है मंजा केरकी रई, है मला। अन्नेम गुचा अक्कुन नाम एरदत, ओन्टा चिन्ह भी हिकी, तिगा बाचका चिन्ह एकदा तली। इया तुक्का लआ चिआ और अख़दर ले और अकय दव कत्था रई, तिगा बाचका चिन्ह एकदा तली। इया ई चिन्ह गही नामे तेंगा चा। मतलब गाँव नू रहचका के फायदा इदी मनी नमा गे एकदम पूरा बिंदास। उसांगी बाते के साथ नू नम्है दिमाग नू उसांगी चीज बरआ लगी कि उसांगी एकासे मनी। उगता बाते के साथ नू पता, अच्छा, उगता एकासे मंजा केरा। अब राँची नू ने कुन्दरर होते और खेती बारी एकड़ होना नरहई मा होते, अब अबड़र नाम उगता बोत, चाहे उसांगी होत, होले कैसा होता है डैडी, ननर की मेना हेरो। मतलब अबड़र गे एन्दरा हूँ पता मल्ला। अबड़र गे कुँड़ुख़ नू पूरा रिसर्च नना लग्गो, और नम्है रिसर्च ते एक बचपन ते मंजा केरकी रई, हाँ, सन्नी बेड़ा ते। तो ईद नम्है प्लस पॉइंट हिकी कुँड़ुख़ होअर की। 27 नंबर गही उतारा ननके चिके। लग्गा लगी क्लास नू पूरा मजा बरआ लगी इन्ना, बार बार स्माइल बरआ हेलरकी रई। तिगा बाचका चिन्ह एकदा तली। इदिक उतारा ननके 27 नंबर। तिगा बाचका चिन्ह एकदा तली। तुक्का लआ चने किम ने हूँ, उसे एन भी इदिन रट्टा लअर की याद नंजका रअदन, है मला। 27 गही बी बरआ हेलरकी रई। लेकिन कोई दिक्कत मा, है मला, तिगा बाचका चिन्ह एकदा तली, तो 27 गही बी दिम इदी ही मानिम उतारा मनो कालो, है मला। आयन 28 नंबर नू फेर एरा इसन पिंजका ती चिल बरचा, गोठ पिंजका बक बेद्दा, गोठ पिंजका बक एकदा हिकी, जातरा, सोना, रोपा, लूर। 28 गही ए बरआ लगी। 28 गही ए, स्नेहा गही, सुषमा गही ए बरचा। तो गोठ पिंजका गही और सुमन गही भी ए बरआ लगी। तो गोठ पिंजका बक बेद्दा, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो गोठ पिंजका यानी समूहवाचक संगिया। और इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, जतरा, जे जतरा नू मुरुख धरी भीड़ भाड़ रहत रई, है मला। 29 नंबर गुचा, 29 नंबर एरदत, केचका ओय नाखई, केचका ओय नाखई, इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, चपुआ, बंदूक, खाड़, कूम। 29 गही A बरआ लगी। और चपुआ एन्दरन बअनर, एन डाउट नू रअदन, चले कमेंट नना की तेंगके तो, चपुआ एन्दरन बअनर अदिन। केचका ओय नाखई, 29 गही A उतारा बरआ लगी मानिम, पहें चपुआ एन्दरन बअनर अदिन कमेंट नना की तेंगके। केचका ओय नाखई अदी ही चपुआ एन्दरन बअनर। ओन्टा तो बलदन और निकिम। चपुआ। चले गुचा, अब एंगा लगी कि होरमत नाम डाउट नू रअदत है मला, लेकिन एंगा कुंज ता लगी चपुआ मने बअनर, चपुआ मने नम्है बअनर नाव। चले नेला एन आयंग करे मेनर की एन कंफर्म तेंगोन चिओन है मला, चपुआ मने एन्दरा मनी से। कंतो लेखा मनी उसांगी कज्जनर। ओ हाँ, अक्कुन ठीक, हाँ, उसांगी कज्जना आदिम मनी, आदिम मनी। तो मा ईरकर नर बढ़िया से होते मला, अदिन, सेहिल नमा गे कंफ्यूजन जैसे रहचा, जैसे एन। अक्कुन चपुआ मने हनी उसांगी कज्जना मनी, जैसे उसांगी कज्जना ने ने ईरकादर कमेंट ना तो, जैसे एन ईरकादन तो अब एन बढ़िया से अक्कन केरकन कंफर्म। लेकिन अब इदिन कंफर्म अख़आ काला कि चपुआ मने आदिम मनी है मला उसांगी कज्जना। जे साइकिल की पैडी लेखा रहत रई, किरताना रहत रई, स्पीड किरते हुए आगे तरा हवा लेबदा चिता रहत रई और असन उसांगिन गरम नन्नर और उसके बाद लोहरा ठोकनर। तो उसांगी पजवा ता केरका रहचकन हने एन ईरका रहचकन। और अबड़र चपुआ बअनर भी है मला। तो ओ मल ईरका रअदर, तो कोई बात मा, अक्कुन एन एदना गही चिहुट नन्दन है मला। एरा इसन। ईद मंजा केरा एन्ने, और इसन मंजा केरा मान के साइकिल की पैडल ईद रहत रई एन्ने, और उसके बाद इस्ते कुना एन्ने मंजकी रहत रई, एन्ने ईद बरचकी रहत रई एन्ने इसन। अब इसन ढेरे बग्गे चिच गुट्ठी इसन लगरा हेलरकी रओ, आ इस्ते कुना इदिन खूब धरे किरतोर मला, ईद भावा जैसन किरकी रई एन्ने, इस्ते कुना ताका लेबदो, इस्ते कुना ताका स्पीड लेबदो, इसन चिच गुट्ठी रओ और इसन उसांगी गुट्ठी डलार की कज्जोर, आ इतरन ठोकओर इसन है मला, इसन ठोकओर। तो चपुआ एन्ने मनी काली। अब तनी तनी हूँ बुझुरकर होले एन समझरोन कि चले मस्त फोटो कमआ अखदन एन। है गा मा? आ इसन रहत रओ, पैडल जैसे रहत रओ, अदिन किरतोर इसन, जैसे नम हनी साइकिल की दिम पैडल उसन मत, कोभर लग्गी रहत रई, लेकस रहत रई। अन्नेम कोभर जैसन दिम लग्गी रओ, और इसन किरतोर स्पीड। आ इस्ते कुना ताका कालो इसन, कालो इसन, आद ऊरो इसन, हवा कालो तो ऊरो इसन, और इसन चिच्ची रओ, अइय्यम कज्जतोर, और हाँ, इसन ठोका ठोका उसांगी हनी ननोर, ठीक नन्नर, है मला। तो अब इन्ना एन भी कंफर्म मंजकन केरकन कि चपुआ मने नम्है मनी आदिम मनी काली। जे आद नाखई, नाखई एन्देर गे बाचका रई, काहे कि आद एन्देर नी ताका गे तरा तुक्की तइय्ये, है मला। तो ईद भी डाउट खतम मंजा केरा इन्ना ता। और गुचा नाम एरदत इन्ना ता मेन्ता और 20-25 गो रई संगी बगरो, तो एकदम चाँड़े चाँड़े एकदम नाम मुंजना की चिहुट नन्दत और चाँड़े चाँड़े उतारा चिके। बिचे बिचे नू एन भी लेबदा हेलरदन लग्गी। हाँ, तो ठीक रई, एक बार कज्जता गुट्ठी चिल काल के, उसके बाद एरके लोके कोई टेंशन मल्ला। या हनी उसांगी गुट्ठी कज्जता, या तो कुड्डी गुट्ठी कज्जता कनर। चले, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। ई सब मेन्ता तो एंगा खिलौना बेसे लग्गी, लग्गी कि कभी कभी कि टाइम पास का मा मना नहर करदन। लेकिन फिर भी बलनर अबड़र के लिए तो ओत्थर ई माखनर अबड़र के लिए। और इबड़ा तो ऐसा बात मल्ला जे मा मेंजका रई, इबड़ा क्वेश्चन मेंजका कोला क्वेश्चन है कि है मला। इदिन बात 2015, 2016 नू मेंजकी रई। पहें मल्ला मेंजका एन्ने मल्ला, मेंजका रई। चले, कुँड़ुख़ एका जैतर गही भाखा तली। तो मानिम अके दव, निम्है दव उतारा बरचा। तो इदी उतारा मनो कालो A, उराँवर गही। अन्नेम दूसरा नंबर एरदत नाम। एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। अक्कुन भी एक बार रिवीजन मंजकी रई, एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। दूसरा गही C बरआ लगी। तो दूसरा गही C बरआ लगी, तो मानिम इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, C मनो कालो, है मला, दूसरा गही C मनो कालो, जे निम्है जामो होरमर गही अक्कुन मा इसन चार झनर नीम रअदर, तो चारो झनर गही, नाखो झनर गही एकदम मानिम उतारा बरचकी रई, है मला। एन्नेम बअदन कि होरमर एकदम कमेंट नना। अन्नेम तीसरा नंबर एरदत, इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। चले कमेंट नना संगी बगरो। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके। सिंदरी, इन्नेलता, नम्है एड़पा, और उसके बाद खल्ली अयंग। तो स्नेहा तीसरा गही B बआ लगी। इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी कमेंट ननके संगी बगरो। तो सुमन कुमारी 3 गही B और 3 गही B एकदम अकय दव। और बिप्ती कुमारी अक्कुन कमेंट नना हेलरकी रई और मानिम उतारा रई। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का पुथी हिके इन्नेलता पुथी, जे निम्है होरमा संगी बगर गही मानिम दव उतारा बरचा। अन्नेम चौथा नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके, कत्थाइन, कत्थटूड़, कत्थखीरी, कत्थडंडी। तो मुन्ता पूँप झुम्पा एन्देर पुथी हिके संगी बगरो, कमेंट नना चाँड़े चाँड़े। तो चौथा गही C, D, C, D एन्ने बरआ लगी, कंफ्यूज रअदर। तो मुन्ता पूँप झुम्पा इदी ही एन्देर पुथी हिके, तो ईद हिके नम्है कत्थडंडी, जे ढेर बग्गे संगी बगर गही दव उतारा भी बरचा, ईद हिके नम्है कत्थडंडी। और इदिन नमा गे अख़ना चाड़ रई संगी बगरो। चले, कत्थडंडी पुथिन ने टूड़की रई, एन्ने भी नम्है क्वेश्चन मेनी चिई, अदिन भी एक बार मा बार बार, मतलब कत्थडंडी मा मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़की रई। इदिन चार बार एन बचचकादन तो पूरा इजी लगे, लेकिन ने मा बचचकन अबड़र गे पूरा कठिन लगे, है मतलब पूरा ओत्था लगे। लेकिन कोई बात मा, अक्कुन अख़ोर कालोर अबड़र भी। मुन्ता पूँप झुम्पा पुथी ने टूड़की रई, इदिन एक बार कमेंट नना चा, बलरोर ले गे एन तेंगोन दिम। मुन्ता पूँप झुम्पा ने टूड़की रई संगी बगरो, कमेंट ननके। ईद कत्थडंडी पुथी हिके और इदिन ने टूड़की रई। अकय दव, इदिन टूड़करदस दवले कुजूरस, जे मानिम मानिम अकय दव रई। तो इदिन याद उइके संगी बगरो, मेद्दो नू ओक्ताके ले होके का ने टूड़की रई, तो इदिन टूड़करदस दवले कुजूरस और ईद हिके कत्थडंडी पुथी। अन्नेम नाम गुचा एरदत, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर। कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर। भुइँहारी, खुटकट्टी, सतपट्टी, अधकट्टी। तो पाँचवा नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके संगी बगरो। अकय दव, होरमर गही एकदम दव उतारा बरचा, जामोर गही पाँचवा गही A बरचा, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बअनर, तो भुइँहारी बअनर संगी बगरो, जे एन बओन संगी बगरो निमन का होरमर नीम कमेंट नन्ना गही चिहुट नना संगी बगरो, काहे कि ईद नम्है, नीम बलदर एन्ने एन घोखाम मा घोखदन संगी बगरो, है मला, काहे कि इबड़ा होरमी सेब्बा सेब्बा मेन्ता रई। चले अन्नेम एरदत नाम छठा नंबर, कुँड़ुख़ नू हरह तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। कुँड़ुख़ नू हरह तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई संगी बगरो, कमेंट नना। ओन्द, नाख, मून्द, पंचे। कुँड़ुख़ नू हरह तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई संगी बगरो, कमेंट नना। छठा नंबर गही। कुँड़ुख़ नू हरह तोड़ एवंदा खंधा नू खट्टका रई। मानिम, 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 कुँड़ुख़ नू हरह तोड़ मून्द खंधा नू खट्टका रई संगी बगरो, C number मनो कालो, तीन भाग नू खट्टका रई, है मला। अन्नेम सतवा नंबर, मान्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी। मान्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो, 7 नंबर गही उतारा ननके, मान्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी। मान्यता लेखा बक एवंदा बरन की मनी संगी बगरो। ऑप्शन रई एंड़, नाख़, सोय, नय। तो मान्यता लेखा बक एवंदा बरन की मनी। स्नेहा गही A बरआ लगी और सुमन गही 7 गही A बरआ लगी और सुषमा गही भी 7 गही A बरआ लगी। तो मानिम अकय दव मान्यता लेखा बक एवंदा बरन गही मनी, तो ईद एंड़ बरन गही मनी, ईद दो गो मनी है मला। अन्नेम 8वाँ नंबर एरदत, कुँड़ुख़ नू गनिया गही डाँड़ा मनी, कुँड़ुख़ नू गनिया गही एवंदा डाँड़ा मनी। कुँड़ुख़ नू गनिया गही एवंदा डाँड़ा मनी, 8वाँ नंबर गही। कमेंट नना संगी बगरो। सुषमा गही 8 गही C बरचा, सुमन गही 8 गही C बरचा। मानिम अकय दव। तो इदी गही गनिया गही एवंदा डाँड़ा मनी, एंड़ डाँड़ा। चले, और ओन्टा एन डाउट नू रअदन संगी बगरो कि गनिया मने एन्दरा मनी, कमेंट नक तेंगके। एंगा लगे कि गनिया मने नीम बलकर अदी चड्डे इदी गही उतारा दव कुना मल बरचा। चले, आ डाउट भी अक्कुन खतम मनो कालो, है मला। गनिया मने एवंदा मनी, एन्दरा मनी संगी बगरो, अदिन कमेंट नक तेंगा। गनिया मने, इदे इसन गनिया टूड़का रई, गनिया मने एन्दरा मनी काले, अदिन कमेंट नक तेंगा। लग्गा लगी। हाँ, चले सॉकेट नू चिल बरचा, इसीलिए देरी उरी भी मल नन्दन एन। पता नहीं, पहें गा आंसर गा दव बरचा कजनी। तो यानी रट्टा रटावल, रट्टा रटावल मल्ला याद नन्ना, नमा गे बुझुरना रई। एंगा लगे कि ना तुक्का हूँ बरचा होते है मला। वचन, कुँड़ुख़ लूरकुड़िया वचन। अकय दव रई, तो रट्टा रटावल मल्ला, एन्दराम शब्द, एन्दराम वर्ड मल पता बरओ होले मेन्ना रई कमेंट नक है मला ना। इसन ओन्टा थोड़ी रअदत। हाँ, अक्कुन याद बरचा मला। कोई दिक्कत मा, नाम इसन डिस्कशन नना हेलरकदत और सिखरआ हेलरकदत और मत है मला। चले गुचा आगे एरदत नाम, 9 नंबर, 8 गही D, D मल मनो कालो, C मनो कालो, एंड़ मनो कालो, है मला। एंड़ मने ने कि आठ गुट्ठी, नौ गुट्ठी नेम के सोचा, दो मनो कालो, दो। चले 9 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू करचका बक एवंदा गोटंग मनी, कुँड़ुख़ नू करचका बक एवंदा गोटंग मनी। पंचे, सोम, इसन लिखचका रई, सोय लिखचका रई, सय, मुन्द। तो कुँड़ुख़ नू करचका बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो, 9 नंबर गही उतारा नना। कुँड़ुख़ नू करचका बक एवंदा बरन गही मनी संगी बगरो। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो संगी बगरो, मुन्द बरन गही मनी है मला, मुन्द प्रकार गही मनी। चले आगे मेरदत, उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी संगी बगरो। उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी। ऑप्शन रई दोय, दोय मुन्द, अख, नय। कुँड़ुख़ नू उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी। ऑप्शन रई दोय, दोय मुन्द, अख, नय। तो इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। स्नेहा गही C बरआ लगी। वचन। सुषमा गही 10 गही C बरआ लगी। कुँड़ुख़ लूरकुड़िया 10 गही C। तो उइजी पिंजका गही डाँड़ा एव गोटंग मनी। और उसके बाद तेतर मुन्नी कुमारी 10 गही C बरआ लगी। तो उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाँड़ा मनी। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, अख गोटंग मनी है मला। अख यानी आठ गोटंग मनी, मतलब उइजी पिंजका यानी सवरनाम। सोचा कला संगी बगरो, नाम कंपटीशन टूड़दत अइय्या नम्है कुँड़ुख़ ते भी मिंजकी रहत रई और हिन्दी ते भी मिंजकी रहत रई। तो कुँड़ुख़ ते मेनो होले आठ गो मनी और हिन्दी ते मनो होले छः गो मनी। है मला, आगे गुचा एरदत नाम 11 नंबर, नन्ना एवंदा किसिम गही मनी, नन्ना एवंदा किसिम गही मनी। ओन्द, एंड़, मुन्द, नाख। कमेंट नना। तो 11 गही B बरआ लगी, नन्ना एवंदा किसिम गही मनी, ओन्द, एंड़, मून्द, नाख। होरमर कमेंट नना संगी बगरो। 11 गही B बरआ लगी। तो नीम होरमर कमेंट नना, कंपटीशन जैसे कमेंट नना संगी बगरो, एन्ने मा धड़धड़ा के बरना चाहिए आंसर। चले, नन्ना एवंदा किसिम गही मनी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, एंड़ बरन गही मनी, एंड़ किसिम गही मनी, और नन्ना मने एन्दरा मनी, तो नन्ना मने क्रिया मनी काली, है मला। अन्नेम 12 नंबर गुचा एरदत, नन्तउ गही एवंदा छौ मनी। नन्तउ गही एवंदा छौ मनी, नन्तउद। ऑप्शन रई पंचे, सोय, साय, अख। 12 नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगरो, नन्तउद गही एवंदा छौ मनी। ऑप्शन रई पंचे, सोय, साय, अख। तो 12 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। नन्तउद गही एवंदा छौ मनी। 12 नंबर। तो 12 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, मानिम उतारा मनो कालो C, जे सुषमा ओथकले कमेंट नंजा और अदी गही मानिम उतारा मंजा केरा C, है मला। नन्तउद एवंदा छौ मनी, तो C number मंजा केरा साय। सुमन C बआ लगी, हाँ, इदी गही मानिम उतारा C मनो कालो। अन्नेम गुचा नाम एरदत 13 नंबर, राना परिया गही एवंदा छौ मनी। राना परिया गही एवंदा छौ मनी, नाख, सोय, अख, दोय। राना परिया गही एवंदा छौ मनी, नाख, सोय, अख, दोय। 13 गही A बरआ लगी, तेतर मुनी A बरआ लगी, और उसके बाद स्नेहा गही A बरआ लगी। तो इदी गही नम्है राना परिया गही एवंदा छौ मनी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, सुषमा गही भी A बरआ लगी। तो इदी गही नम्है उतारा मनो कालो नाख, जे निम्है जामोर गही मानिम दौ उतारा रई। अन्नेम 14 नंबर फिर इसन एरा, सुमन गही भी A बरआ लगी, दौ रई। उसके बाद इसन एरा, बरना परिया गही एवंदा छौ मनी, तेंगा संगी बगरो, बरना परिया गही एवंदा छौ मनी, अदिन तेंगा संगी बगरो। 14 गही B बरआ लगी एरालदन एन, स्नेहा गही हुरमी तोरे नू। बरना परिया गही एवंदा छौ मनी, नाख, मून्द, अख, पंचे। 14 गही B, 14 गही B बरआ लगी। तो अकय दौ, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है मनो कालो B, Deepti कुमारी मानिम दौ उतारा रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, बरना परिया, यानी जे भविष्य काल, जे बरने वाला रई, इदी गही नम्है खाली डाड़ा मनो कालो तीन गो, बाकी बाद राना परिया और केरका परिया गही डाड़ा मनो कालो चार गो, यानी नाख गो। अन्नेम 15 नंबर नाम एरदत गुचा, लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिके। लील खोरा ख़ेख़ेल एन्देर पुथी हिके। ऑप्शन रई कत्थख़ीरी, कत्थटूड़, कत्थडंडी और डंडी। 15 गही D, D बरआ लगी, स्नेहा, सुमन बरआ लगी, D, D बरआ लगी एरा लगदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे निम्है होरमा जामोर गही एकदम दौ उतारा बरचा D, डंडी। है मला, लील खोरा ख़ेख़ेल पुथी, बिपति A बआ लगी 12 गही, तो 12 गही एरना मनो कालो, उसके बाद मा तेंगोन एन। C रहचा 12 गही। और उसके बाद नाम एरदत 15, लील खोरा एन्देर पुथी हिके, तो ईद हिके डंडी पुथी, जे निम्है जामो होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। है मला। नैगस गही सहाड़ा ने ननी संगी बगरो, कमेंट नना, नैगस गही सहाड़ा ने ननी। ऑप्शन रई पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार या ओहरदस। नैगस गही सहाड़ा ने ननी संगी बगरो, कमेंट नना। ई बिपति गही देरी देरी ते उतारा बरआ लगी, एंगा लग्गा लगी नेटवर्क गही कमी मंजा केरा, एंगा लग्गा लगी ख़ोख़ा ख़ोख़ा वीडियो एरा हेरकी लग्गा हेरकी। चले, नैगस गही सहाड़ा ने ननी। तो B बरआ लगी, B बरआ लगी, एरा हेलरकदम 16 गही B बरआ लगी। तो नैगस गही सहारा ने ननी संगी बगरो, तो नैगस गही सहारा नन्दस, पुजरस नन्दस संगी बगरो, इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम 17 नंबर बरदत, 17 नंबर, सिनगी दई, सिनगी दई ने रहचा? पेल्लो कोटवार, महरा आली, गितारू, कुँड़ुख़ सेनापति। तो सिनगी दई ने रहचा? 17 नंबर D बरआ लगी, एरलदन। सिनगी दई ने रहचा संगी बगरो, कमेंट ना। सुमन कुमार ही 17 गही D बरआ लगी, और सुषमा गही भी 17 बरआ लगी, मानिम अक्कय दव। सिनगी दई ने रहचा, तो आद रहचा कुँड़ुख़ सेनापति रहचा संगी बगरो। चले इसन नाम मुन्द एरा, धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी? धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी? मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा जाति, महली जाति। तो धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी संगी बगरो, कमेंट ननके नीम भी। एका जाइतर मझी नू मनी। तो 18 गही B बरआ लगी, एरा हेलरकदन एन, ढेर बग्गे संगी बगर गही, सुमन गही भी B बरआ लगी। चले, धुमकुड़िया एका जाइतर मझी नू मनी, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, B मनो कालो, उराँव जातियर गही मझी नू मनी संगी बगरो। जे निम्है जामुर गही होरमर गही दव रहचा। एका परब नू जवा खोपनर? तेंगा संगी बगरो, एका परब नू जवा खोपनर? ऑप्शन रई, अदी परब, सोहराई, करम परब, बंदाई परब। ईद तो एंगा लग्गी अक्कुन नेखय करे हूँ गलत मल मन्ना चाही। है मला, एका परब नू जवा खोपनर, ईद कोई सवाल हिके? ईद कोई मेन्ता हिके? अन्ने बेसे लग्गी। पहें ने बलना पड़ेगा तो मुरुख ओत्थारी होते, लेकिन गे इसन होरमर गे अख़ना चाहिए लग्गा लगे अक्कुन। 19 गही C और होरमर एकदम शौक से उतारा ननोर पहें अक्कुन। है मला? एका परब नू जवा खोपनर, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, करम परब नू जवा खोपनर, है मला? जे मानिम निम्है होरमर गही जामुर दव उतारा बरचा। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, 20 नंबर, फग्गु ती कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर, पेठ कानर। 20 नंबर ननके, सुमन कुमारी 19 गही B बआ लगी, हाँ? 19 गही B कहाँ से मनो कालो? 19 गही C मनो कालो। स्नेहा 20 गही B बआ लगी। सुमन 20 गही B। Phaggu ती मुन्द एन्देर कानर, तो अकय दव निम्है भी मानिम उतारा बरचा, फग्गु ती मुन्द सेंदरा कानर, पहिले सेंदरा कानर। चले, 21 नंबर, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी? एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी संगी बगरो? एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी? 12 बछर, 20 बछर, 15 बछर, 5 बछर। तो 21 गही A बरआ लगी, एरा हेलरकदन एन। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी? तो 21 नंबर गही उतारा ननके, तो 21 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, 12 बछर नू, है मला? अन्नेम 22 नंबर, जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा? जनम यानी कुन्दुरना एका पद्दा नू मंजा? जतरा टाना भक्तस गही जनम यानी कुन्दुरना एका पद्दा नू मंजा? टोटो पद्दा, बिशुनपुर पद्दा ता चिंगरी पद्दा नू, बिशुनपुर ता सातो पद्दा नू, आ करौंदा पद्दा नू। 22 गही B बरआ लगी, 22 गही B बरआ लगी। तो 22 नंबर गही मानिम उतारा और कमेंट ना संगी बगरो। तो 22 गही नम्है दव उतारा मनो कालो B, Bishunpur ता चिंगरी पद्दा नू मंजा। अन्नेम 23, पच्चो करम एका चंदो नू मनवानर? पच्चो करम एका चंदो नू मनवानर संगी बगरो? पच्चो करम एका चंदो नू मनवानर? पच्चो करम एका चंदो नू मनवानर। तो एरा संगी बगरो, आखिर नू ईद चिलियम बरचा कि 23 नंबर कि पच्चो करम एका चंदो नू मनवानर, जे कि एक बार नम्है फिर बरचकी रहचा ई मेन्ता। हनेन बाचका चिकन कि ठीक रई, आयंग बंगर करे तेंगर की मेनर की तेंगोन, एन्ने बाचका रहचकन एंगा लग्गी। पच्चो करम एका चंदो नू मनवानर। कमेंट ना, अषाढ़ चंदो, सावन चंदो, भादो चंदो, माघ चंदो। 22 गही B, जे दव उतारा रई। 23 गही उतारा ननके संगी बगरो। 23 गही उतारा ननके। सुषमा ठीक बाहर की रई कि आगे आगे क्वेश्चन आंसर नंजका ती एन्दरा फायदा रई। जाहिर बात रई, नाम सिखरआ हेलरकदत अइय्या ती सिखर नू एनका तिखड़ा तिखड़ा क्वेश्चन आंसर तेंगा मा हेलरकदन, जेतना सौकेटे नुम सोरठे नुम एकदम होआ हेलरकदन, है मला। तो भी निमा गे और सोरठे और सौकेट चाहिए ते एन एन्दर बआ ओंगदन। मतलब एन इतना चाँड़े चाँड़े अक्कुन 60 गो नम्है क्वेश्चन खतम मन्ने वाला रई। ई बग्गे सौकेट नू निकिम थोड़ी क्वेश्चन रिवीजन नन्तोर। होरमर गे बहुत आलर गे खाली टाइम पास चाहिए, 10 गो क्वेश्चन ओन्दरोर 1 घंटा लगबोर। मगर आलर गे जितना सोरठे नू चाहिए सौकेट नू, उतने सौकेट नू चाहिए रहत रई। चले, 23 नंबर, पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। अषाढ़ चंदो, सावन चंदो, भादो चंदो, माघ चंदो। तो इदिग नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, अषाढ़ चंदो, है मला। अन्नेम 24 नंबर एरदत, जेतआम उइजी पिंजका बक एकदा तली। जेतआम उइजी पिंजका बक एकदा तली संगी बगरो कमेंट ना, 24 नंबर गही उतारा कमेंट ना। मानिम जेतआम उइजी पिंजका एकदा तली, तो ईद मन्ने काली नम्है C, यानी अनिश्चयवाचक। जेतआम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। तो अनिश्चय यानी गारंटी मल्ला, है मला। जैसे एकआम, एकआम इसन मनो कालो, दव मनो कालो एकासे का, एकआम पता मा, एकआम आलर बरचका रहचर आ फलनस गुइया, है मला। कलान ओन्द्रके एकआम से भी एन्ने नमा बअदत। बजार ते कलान एकआम से भी सड़िया लेके बरके, मतलब गारंटी मा, है मला। 2000 गही भी ओन्द्रोस, 1000 गही भी ओन्द्रा सकदस, या तो 100 गही भी ओन्द्रा सकदस। अन्ने चले, निश्चित मल्ला। 25 नंबर, आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला। ईद एन्द्रा हिकी, आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला। ईद एन्द्रा मनो कालो संगी बगरो, कमेंट ननके, बेक, उसंगी, कूप, केड़ा। अब इदिन तो नीम होरमर ईरका रअदर, तो होरमर गे एकदम दव उतारा बरना चाहिए। आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला। अब लग्गा लगी नीम भी हरदकर केरका कमेंट नना, जे निम्है कमेंट मल बरआ लगी। ई बग्गे सेब्बा सेब्बा आंसर रई इसन और निम्है कमेंट मल बरओ तो एंगा गे बढ़िया लग्गो। एंगा भी बढ़िया लग्गो, अन्ने कमेंट नना मुरुख धरे तब एंगा बढ़िया लग्गो। आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला एन्द्रा हिकी होरमर अख़आ हेलरनर, लेकिन नेहमा कमेंट नन्ना इसन 10-12 गो रअनर खाली जुटल जुड़का रअनर खाली, ना लिपेक ना पोतेक। चले, इदिग नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, बेक मनो कालो, है मला बेक, जे होरमर मोक्का रअदर, होरमर अख़दर, और सार केरे एन्ने नन्दर नीम। चले, 25 नंबर गही आबदा तेखिल गही चोप्पा मल्ला एन्द्रा मनो कालो, तो इदिग मनो कालो, A मनो कालो, बेक मनो कालो, इदिग मानिम उतारा मनो कालो। और नम्है इन्ना ता लास्ट इबड़ा क्वेश्चन रई संगी बगरो, कमेंट ना चाड़े चाड़े, और नाम मुंजोत इन्ना, निमक भी मन मा लग्गा लगी, लग्गा लगी, निम्है खेक्खे टर्चा केरा लग्गा लगी। तो उतारा ननके चाड़े चाड़े। एंग्है तरले कहीं मा काला लगी। Network issue problem. चले 26 नंबर, ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड्ड, एन्द्रा हिकी तेंगा। मुरली, खाटी, ढिबा, हुका। ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड्ड, एन्द्रा हिकी तेंगा संगी बगरो, मुरली, खाटी, ढिबा, हुका। इदी उतारा कमेंट नना संगी बगरो। अब निमा गे इसन लड़ना मल्ला, है मला। चले गुचा गुचा दिक्कत मा मनी। इदी गही उतारा चल चिके ओन्टा आलस गही गोटंग खेड्ड। इदी गही उतारा चिअन पहले नीम। 26 नंबर गही उतारा चिआ। ओन्टा आलस गही ना गोटंग खेड्ड। इदी गही पूरा आसान रई नम्है जे आद मनो कालो खाटी। है मला? और 27 नंबर एरा इसन। एकदा बक बग्गे गनिया वचन तली। एन टूड़दन, एम टूड़दम, नीन टूड़दय और होरमर कानर। एकदा बक बग्गे गनिया वचन तली, एन टूड़दन, एम टूड़दम, नीन टूड़दय। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है। एकदा नंबर की 27 नंबर, 27 नंबर की उतारा कमेंट नना। तो इदी गही नम्है दव मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एम टूड़दम। चले इसन आगे एरा इसन, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा, जे अक्कुन निम्है गने इसन मना लगी। पन्ना मंगलेश। चले, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा, जे जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना, मेल ती रअना, मेल ती रअना। 27 गही A, A मल रहचा इदी गही। 28 गही उतारा ननके संगी बगरो। क्लियर मैथ रआ लगी। अच्छा, एन हनी क्वेश्चन बाहर करदन, अदिन एरके एड़पा तुर्रा गही माने तेंगा, ऑप्शन रई जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना, मेल ती रअना। चले, 28 नंबर गही कम से कम बाचकन अदिन मेनर की उतारा चिचिके, और नम्है लास्ट लास्ट मेन्ता रई। 28 गही A, सुमन गही दौ रई, उसे स्नेहा गही भी तो A रहचा, दौएम रई। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने जुदा मन्ना मनो कालो संगी बगरो, जे निम्है दौ उतारा रहचा, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत 29 नंबर। 23 गही A, Sushma तरा लग्गे, सच में लग्गा लगी का नेटवर्क प्रॉब्लम रई, जे अक्कुन 23 गही उतारा बरआ हेलरकी रई। है मला। चले, और तेतर मुन्नी 28 गही A बाचकी रई, मानिम दौ उतारा रई। 29 नंबर एरा, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। ईद एन्दरा हिके तेंगके संगी बगरो, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। ऑप्शन रई खोट्टा, टटखा, कठड़ा, उगता। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। इदी गही एन्दरा मनो कालो तेंगके संगी बगरो, स्नेहा गही 29 गही A बरआ लगी। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका एन्दरा हिके, खोट्टा, टटखा, कठड़ा, उगता। सुषमा गही 24 गही C बरआ लगी, खोखा खोखा उतारा बरआ लगी, जैसी बात रई, इदिन एरा की लग्गा लगी का नेटवर्क प्रॉब्लम मना लगी। सुमन गही A बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, तो इदी गही मनो कालो खोट्टा मनो कालो संगी बगरो। अक्कुन टटखा गही सीजन रई, इसलिए एकदम जोर लगाए के टटखा नू ममके लाछी, है मला। अक्कु इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो खोट्टा। वैसे खोट्टा गही भी सीजन रई, सगरो खोट्टा पंजा दिम केरकी रई, है मला, एम्है तरह पंजा केरकी रई। अन्नेम एरा 30 नंबर और लास्ट इन्ना तम मेन्ता रई, टटखा मन्नू खेसो गमछा। ईद एन्दरा हिके संगी बगरो कमेंट नना चिआ। टटखा मन्नू खेसो गमछा। ईद एन्दरा हिके संगी बगरो कमेंट नना चिआ। होरमर कमेंट नना संगी बगरो, ऑप्शन रई मरचा, तांतर, किचरी, पेट। 30 नंबर गही स्नेहा गही A बरआ लगी। तो और कमेंट नना संगी बगरो। टटखा मन्नू खेसो गमछा, मरचा, किचरी, तांतर, पेट। एन्दरा मनो कालो। और इसन पन्ना मंगलेश, जे पन्ना मंगलेश रअदस आस गही हूँ मानिम उतारा बरआ लगी। तो मानिम इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगरो, मइरचा मनो कालो, मइरचा, जे कि निम्है दव उतारा बरचकी रहचा, है मला। और इन्ना ता नम्है इसन क्वेश्चन मुंजदत। और 1 घंटा नम्है ईद, सुषमा के अक्कुन उतारा बरआ लगी। तो 1 घंटा इन्ना नम्है ई क्लास चलरा संगी बगरो। इन्ना ता क्लास एकासे लग्गिया नीम कम से कम तेंगा चा कमेंट ननर की, काहे कि 1 घंटा एंगा बकर बकर नन्ते दिमाग खराब हूँ मनी काली कभी कभी। 1 घंटा की क्लास मना चाहिए कि आधा घंटा क्लास मना चाहिए, कमेंट नना की तेंगा संगी बगरो। अगर एन्नेम निमा गे दव लग्गो होले निम्है चलते मेहनत नना गे एन तैयार रअदन, जैसे एग्जाम भी बरने वाला रई, है मला। और निमा गे लग्गो कि मला एन्ने मा मलना चाहिए, खाली 30 गो क्वेश्चन नन्ता और सॉकेट नू निपटा चाहिए होले, फिर आंदम मनो। नीम कमेंट नना, निमा गे एकासे लग्गिया। 1 घंटा, स्नेहा बआ लगी 1 घंटा। और इसे जैसी बात रई, स्नेहा रेगुलर स्टूडेंट रई, आद रेगुलर एरदन की लग्गी बरचकी रहत रई और हुरमी एकदम सही सही उतारा चिई, है मला। और कमेंट नना संगी बगरो, 1 घंटा डेली डेली क्लास चलना चाहिए, तो एन फिर डेली डेली होओन। काहे कि ई बात अख़आ काला संगी बगरो, बचताना एन्ने सेब्बा कत्था मल्ला, है मला। मतलब स्टूडेंटर ते बग्गे सर गर गे पहले मेहनत नना लगी, उसके बाद जा करके मनी। बीए सेमेस्टर 3 सिलेबस पहले बचआ गे लग्गो, और उसके बाद मनो कालो, है मला। अच्छा, एन सेमेस्टर वाइज एन मा एक बार एन्दरा ननोन चिओन मा। जैसे सेमेस्टर 1 नू एन्दरा बचना मनी, सेमेस्टर 2 नू एन्दरा बचना मनी, सेमेस्टर 3 नू एन्दरा बचना मनी, एन्ने नना नना ओन्टा ओन्टा वीडियो कमआ के डालोन चिओन, या तो फिर एन्दरा ननोन के ओन्टे एकला वीडियो नू एन्ने डालोन चिओन, ताकि निमा गे आसान मनो कालो। और जे टॉपिक बाय टॉपिक बचओर मा होले एकदम सेब्बा मनी काली, है मला, पढ़आ गे एकदम अन्ने। तो एन ठीक रई, एन हन्नी ननोन चिओन, एन जे हन्नी रहत रओ अदिन डालोन चिओन, उसके बाद निमा गे आसान मनो कालो। चले और नेका गे मेंदरा। तो ठीक रई गुचे के नाम अब फिर भेंट मनोत संगी बगरो पैरी खवा, जे पैरी खवा भी एन चिहुट ननोन का 30 से 40 गो एन्ने मेन्ता ओन्द्रआ गे। और इन्ना ता मेन्ता एकासे रहचा। हाँ, आ बात गा दौ रई बाचके कुन, बहाना पड़ा रई, जैसे कुन एरा एरकदर के 1 घंटा ते बकर, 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 बकर नन्ते, उसके बाद इसन बाचकन, और उसके बाद जा करके एंग्है स्टूडेंटर करे, मतलब जे उम्मीद रहत रई, अदिन भी मा चिओर ले फिर दौ मल मला लग्गी। छोड़ो दुनियादारी लग्गे रई फिर। तो जैसी बात रई, एम्है कत्थन भी निम्है गने शेयर नन्दन चिदन स्टूडेंटर गने। और जैसी बात रई, उनके हद्दे थोड़ी न रअनर। सुमन भी बआ लगी ओके सर, सजके बाहर केरी। अकय दौ, एन्ने कमेंट नन्दर ले एमक भी मोटिवेशन ख़क्खरई है मला। मतलब लग्गी कि कोई दिक्कत नहीं, मेरा स्टूडेंट के चलते हम जाग जाएंगे ना 2 घंटा, तो कोई दिक्कत नहीं, एन्ने लग्गा है मला। और एक्स्ट्रा जागोम कालोम तो कोई दिक्कत मल ने। और ठीक अन्ती तो नाम 5 बजे फिर लाइव क्लास बरोत और 5 बजे से 6 बजे तक एन लाइव क्लास नन्तोन। तो तब तक के लिए होरमारिन और होरमर बढ़िया से अहड़ा गुट्ठी मंडे ओनर की हंदरके कालके, उसे अहड़ा मंडे बिया लगी होते होरमर बिया लगी। इसन गुट्ठी, मतलब ठीक रई जमोरिन, दौ माखा, जोहार। पैरी 5 बजे फिर नाम मोंजरा मनोत, तो होरमर 5 बजे रेडी रअके। दौ माखा, गुड नाइट।